ओलग्गी, जोहार। जिस जगह पर मैं खड़ा हूँ, यह जगह है बेलटुली। यहाँ पर उराँव लोग रहते हैं और सरना धर्म मानने वाले लोगों के यहाँ जमघट है। और यहाँ के लोग अधिकतर खेती बाड़ी करते हैं और यहाँ नौकरी पेशा में बहुत कम हैं और अगर हैं भी तो बहुत कम मात्रा में, छः-सात लोग यहाँ पर मास्टरी करते हैं। तो ये है बेलटोली का बस्ती और ये डुमरी से ठीक पीछे में यहाँ पर है। यहाँ पर आगे में एक बाज़ार है, डुमरी बाज़ार। डुमरी बाज़ार से इधर आएंगे तो यहाँ पर ये बेलटोली मिलता है और यहाँ पूरे उराँव बस्ती है और काफ़ी संख्या में लोग यहाँ पर उराँव लोग रहते हैं। हाँ दोस्तों, मैं अभी यहाँ पर डुमरी के पास एक बेलटोला है, तो बेलटोली पत्ता के बारे में बताइए कि इसन ने ने रअनर, निम्है पत्ता। चमर खली, सरना धरम वाला खली रअनर। तो यहाँ पर देख रहे हैं कि इस बस्ती में, बेलटुली में, जितने उराँव लोग ज़्यादा रहते हैं और उसमें भी सरना वाले यहाँ पर बहुत ज़्यादा हैं। तो यहाँ पर सरना धर्म मानने वाले हमारे उराँव भाई बहन लोग रहते हैं। और जैसा कि ये भाई, आपका शुभ नाम क्या बताएं? जगसाई भगत। जगसाई भगत जी बता रहे हैं कि यहाँ सरना धर्म मानने वाले पर लोग यहाँ पर रहते हैं। तो सरना धर्म में आप, यहाँ पर सरना धर्म में बहुत सारा चीज़ आता है, पर्व त्योहार है, पूजा पाठ है, तो क्या क्या करते हैं यहाँ पर? सरना पूजा करते हैं, हर बिफेवार को सरना पूजा करते हैं। कुँड़ुख़ ती ख़द्दर कुँड़ुख़ ती बा। कुँड़ुख़ ती बा ने। हर बिफे सरना पूजा नन्दम, बिफे ख़न्नू, बरदम है, शाम नू, धुमकुड़िया एड़पा नू, पूजा पाठ नन्दम, होली मनाबअदम और करम बिफे जमन मनाबअदम। तो होली बाचका है, तो होली गा नम्है परब मल्ली। मल्ली तब मनाबअना तो एकाने हिसाब में। माने अक्कु एरा एरा होरमर मनाबअनर, है ना, तो नीम मनाबअनर होली। हाँ, तो मनाबअनर। और होली गा मनाबअनर तो सरहुल मनाबअनर, और एन्दरा एन्दरा मनाबअनर। होली बाचकन करम मनाबअनर, करम। करम मनाबअनर, करम गा इजी है, ये है। होली बंचा करा कि और ई पद्दा नू और एन्दरा एन्दरा रीति रिवाज गुट्ठी नन्दर? रीति रिवाज गा अदिन जमा। ई पद्दा नू एन्दरा रीति रिवाज? अदिन हिके ये बअदन अदिन रीति रिवाज। अच्छा, अदिम रीति रिवाज रई, सप्ताह नू उन्दुल नीम सरना स्थल कादर, धुमकुड़िया हूँ कादर, हाँ, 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 हाँ। पूजा पाठ नन्दर और भजन गुट्ठी हूँ नन्दर, सरना भजन। हाँ, तके दोनों पाड़। कंकराली केरा लोहड़ो डगरे पितलाई। नीनी पोले केरा लोहड़ो डगरे। तो हो काका तनी सांग देबे तब नहीं। मैं जानतो ले, मैं सांग देता हूँ। नीनी पोले। निंग्है एन्देर नाम है? ओए। निंग्है एन्देर नाम है? एंग्है नाम है बसंत और पंचमी हकदन। बसंत और पंचमी उराँव। बसंत, बसंत भगत। भगत हूँ एकदम उराँव। उराँव हूँ एकदम। भगत हूँ तो उराँव हूँ। अच्छा, निंग्है ती कोहास। हाँ, दव कत्था। तो भइयो, नीन इसन अक्कुन, मने निंग्है उज्जना एकना एकासे, मने गुजारा एकासे चलरआ? एंग्है भइया, एंग्है गुजारा एकदम बढ़िया चलरआ ली। जमा ठीक रई एंग्है गुजारा। हाँ, निंग्है एन्दा बग्गे ख़द्दर रअनर? एन्दा बग्गे ख़द्दर रअनर? चार भाई कड़े कड़ा रअनर। चार गो ख़द्दर रअनर कुक्कोर? हाँ, कड़े कड़ा। कड़े कड़ा रअनर, मने पकठा रअनर, मजबूत। हाँ, मजबूत रअनर। तो एन्देर एन्देर नन्नर ख़द्दर? ओए। एन्देर नन्नर ख़द्दर? अरे, काम में सूझ जाना जो हो। लेकिन नौकरी भी मल नन्नर। पढ़ाम पोल्ला नन्ती। एवंदा पढ़चका नन्नर ख़द्दर? हाँ? एवंदा पढ़चका? वो तो 10वीं, वो तो 8वाँ, वो तो 7वाँ। अच्छा, अच्छा। नीन एवंदा पढ़चका दा, नीन एवंदा पढ़चका? एन गा पढ़चकन की हनी बुझुरका दुख तो तल एड़पा नू। कोहा कटरा नू। कोहा कटरा नू, अच्छा। हाँ, हाँ। एन मा पढ़चकन। मा पढ़चका रहते, अच्छा। घर मा पढ़ावा, चार। तो खेती बारी नू? हाँ, हाँ। खेती बारी। हाँ। तो साल भर ओना गे मनी का? एकदम मनो। अच्छा, अच्छा। और धन दौलत उइका दान। हर हफ्ता ओन बरा ख़ेस्स बीसर सौदा। वाह। अपने ख़ेस्स तिम बीसर की नीन सौदा पति उठे करते। हाँ, हाँ। निंग्है एन्देर नाम है? निंग्है नाम है प्रधान उराँव। हाँ। प्रधान उराँव, निंग्है अक्कुन, मने, स्वास्थ्य गुट्ठी ठीक रई निंग्है? हाँ, एन्ने स्वास्थ्य है खराब मंजा केरा, लकवा मंजा है। अच्छा, लकवा मंजा केरा। तो निंग्है ई लकवा मंजा केरा, तो इदी इलाज एकासे नन्ना? हाँ, मनो। हाँ, मनो। मने जड़ी बूटी नन्ताचका का हॉस्पिटल नन्ताचका? हॉस्पिटलाइज हूँ नन्ता, देहाती दवा हूँ, जड़ी बूटी, तो चमत्कार पूरा कुछ जन। तो मने प्रोग्रेस रई निंग्है, मने कुछ सुधार मंजा? हाँ, अपना तो। देखो बेटा, अरे विधायक कर गाँव का आदमी है। लग जाए, है ना? ए, सुन ले। नीन अक्कुन पद्दा की बारे नू और एन्दरा तेंगोय, निम्है पद्दा के एकासे विकास मन्ना चाहिए, उर्मी चीज अबड़ा बुद्धि मना ले। हाँ, विकास मना ली था, तनी मनी मनते रई, तो ये विकास मन्ना बहुत अच्छा। निम्है विधायक ने हिके इस्ता? विधायक तो भूषण तिर्कीस विधायक हिकदस, तो इतरा गुट्ठी अरखा गे डहरे गुट्ठी, पुल गुट्ठी, एन्ने स्कीम बरई ब्लॉक तरती, अबड़ा गुट्ठी बरई इसन। हाँ, बरई, बरई। अरे खंडा नरसिंह एकअम भाग मला। बेगर घूस के इधर काम नहीं बने, तनी मनी खर्चा नन्ना पड़ा है, लेकिन बरआ लगी, स्कीम गुट्ठी का बरआ लगी, है ना? अच्छा, निम्है पद्दा नू, भइयो निंग्है ती मेन्दन कि निम्है पद्दा नू नौकरी चाकरी गुट्ठी नू नन्दरा नना लगतो। हाँ। तो इसन एन्दा जन नौकरी गुट्ठी रअनर निम्है ई जो सरना टोली नू? इसन अन्ने रअनर बेलटोली नू। बेलटोली नू रअनर 8-10 जन। 8-10 जन रअनर नौकरी। ख़द्दी बेटा काना रे कोहा कटरा। अच्छा, अच्छा, तो एन्देर एन्देर नौकरी रअनर? हाँ, पुलिस गुट्ठी नू रअनर, आर्मी गुट्ठी नू। देखो, हुआँ जाम। पुलिस नू रअनर और आर्मी नू रअनर और मास्टर नू रअनर। हाँ, मास्टर नू रअनर। बैंक गुट्ठी नू रअनर। तो इसन जैसा कि संगियारो तेंगनर कि नौकरी गुट्ठी नू बहुत कम रअनर और मने पाँच-छे जन रअनर एन्ने बेसे तेंगनर। अइय्या नू पुलिस, आर्मी और मास्टरी गुट्ठी नू रअनर। तो अच्छा, इसन पढ़ाई एकसन एकसन काना मतलब? पढ़ाई इसन टांगाडी स्कूल रई, नवाडी स्कूल रई, चैनपुर रई, गुंजा। तो निम्है ई बेलटोला पद्दा ता आलर, आर पढ़चका लिखचका रअनर, बढ़िया शिक्षित रअनर, बढ़िया। हाँ, रअनर, रीडिंग रअनर, सर्विस में। आईए बीए गुट्ठी हूँ नंजका रअनर, डॉक्टर गुट्ठी मंजका रअनर। डॉक्टर का मंजका, आईए बीए गुट्ठी नंजका। आईए बीए गुट्ठी नंजका रअनर। तो दोस्तों, यहाँ पर आप लोग देख रहे हैं कि मैं बेल टोली में हूँ। बेल टोली डुमरी के पास है, बाजार से ठीक पीछे। और वहाँ के भाई लोगों से मैं यहाँ पर बातचीत कर रहा था और जानकारी ले रहा था कि बेल टोली की जो बिल्कुल उराँव बस्ती है, उनकी स्थिति क्या है, वो लोग रहते कैसे हैं, गुजर बसर उनका कैसे होता है। तो बाबा लोग को, भाइयों को, जिन्होंने इतना अच्छा जानकारी दिया, बहुत बहुत धन्यवाद। इधर से आप आएंगे गुमला होते हुए तो माझा टोली पड़ता है, माझा टोली के बाद इधर बोंगो और फिर चैनपुर, फिर चैनपुर से एक नदी पार करने के बाद डुमरी पूरा इलाका पड़ता है। डुमरी एक ब्लॉक है और इस ब्लॉक के अंदर में ये आसपास काफ़ी बड़ा गांव है और डुमरी के नाम से यह बहुत प्रसिद्ध है।